मिठियाणी मां ज़वार सैयद ज़ुल्फ़िकार अली शाह की रिपोर्ट मुताबिक़ जस्कम मर्कज़ के सॾ ते जस्कम यूनिट ठठ गोराहो पारां खोखर स्टॉप ते एहतजाजी मुज़ाहिरो कियो वियो। एहतजाजी मुज़ाहिरे जी अॻवाणी जस्कम के सीनियर अॻवान सूफ़ी ख़ालिद चना सराई ज़फ़र खोखर ऐं ज़मीर हुसैन खोखर कई, जंहिंमें कारकुननि वॾे अंग में शिरकत करे हुकूमत ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई। मुज़ाहिरीन मुतालबो कियो त अगवा थियल प्रिया कुमारी उजाला सोलंकी खे फौरी तौर बाज़ियाब करायो वञे। सिंध में वधंदड़ बदअमनी ऐं लाक़ानूनीत ते ज़ाब्तो आंदो वञे, जॾहिं त पंजाब पारां सिंधु दरिया मां जलालपुर कैनाल में मुबैना तौर ज़बरदस्ती ऐं गैर क़ानूनी पाणी जो रुख मोड़ण वारो मनसूबो ख़त्म कयो वञे। अॻवाणनि चयो त अहिड़नि मनसूबनि सबबि सिंध जी ज़रख़ेज़ ज़मीनुनि खे बंजर बणाइण जी साज़िश कई पई वञे, जेका सिंध जी अवाम खे कंहिं बि सूरत में क़बूल नाहे। इन्हनि हुकूमत खां मुतालबो कयो त सिंध जे पाणी ते धाड़ो हणणु बंदि कयो वञे, अमन अमान बहाल कियो वञे ऐं प्रिया कुमारी ऐं उजाला सोलंकी खे बिना देर आज़ादु कयो वञे, न त ॿी सूरत में एहतजाज जो दायरो वधीक वसी कयो वेंदो।